अहिड़ो त इल्म साण उजालो करे छॾियूं, हर घर खे रोशनीअ जो हवालो करे छॾियूं, हर फ़र्द जहालत जे गमनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हर को नंढो वॾो पढ़ी अॻिते वधी वञे, नए दौर जी दुनिया सां मिलाए क़दम छॾे, नओ नस्ल नौजवान नशनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। सुहिणियूं सलाहियतूं खणी ख़ुदि खे मञाइजे, छा लाइ वक़्तु क़ीमती वेही विञाइजे, हिकु पल बि फालतू जे कमनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। मंज़िल ते मुसाफ़िर खिली ख़ुशि थी पुॼी वञे, राहुनि जा ख़तरा ख़ौफ़ सभु दिलि मां कढी छॾे, ऐं राहगीर राह में रहज़न खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हर फ़र्द पंहिंजो पंहिंजो थी पंहिंजनि खे कमु अचे, धारियो नथी धारियनि जीअं धारियनि खे कमु अचे, शल गैर जे ग़लीज़ हथनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। काथे बि हाणे कंहिं तरह कंहिं बि वज़ीर जे, काथे बि हाणे कंहिं तरह कंहिं बि वज़ीर जे, कंहिं आला अमलदार या कंहिं बि मशीर जे, शल क़ौम कयल कूड़ ते वाइदनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। सालनि सदियुनि जा नाता बिगाड़े बि सघनि था, हिकु धक सां रत जा रिश्ता उजाड़े बि सघनि था, रिश्तनि जो तक़दुस अगरि चमचनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हिकिड़ो भलो भलो आहे बुरनि खां बची पए, कंहिं तरह सां सचार सौ कूड़नि खां बची पए, हिकिड़ो फ़क़ीर शाल कुतनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। को ॻोठ या वाहण या का बस्ती नथो चवां, को शहर साण का बस्ती नथो चवां, शल भूमि भिटाई सॼी वाठनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। मुअज़्ज़िज़ त इज़त आबरूअ जे लाइ थो मरे, लेकिन कमीणो थो पंहिंजी फितरत ॾे पियो वरे, अशराफ़ इज़तदार लुचनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। शल भाउ सॻो भाउ जे धोखनि खां बची पए, हिकु पीउ पुटनि चइनि जे ज़ुल्मनि खां बची पए, ऐं माउ शल औलाद जे अंजनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। रग सिंध जे ऐं सिंध जे माण्हुनि जे साह जी, रग सिंध जी ऐं सिंध जे माण्हुनि जे साह जी, ॿियो कुझु नथो चवां, मां चवां थो सिंधू नदी, शल रोज़ रोज़ साज़िशुनि ख़तरनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। उस्तादनि शागिर्द ढगा ढोर सवाया, उस्तादनि शागिर्द ढगा ढोर सवाया, स्कूल में घोड़ा ऐं गॾह मुंहिंजा खुदाया। उस्तादनि शागिर्द ढगा ढोर सवाया, स्कूल में घोड़ा ऐं गॾह मुंहिंजा खुदाया, घर इल्म जो घोड़नि खां ऐं गॾहनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। कंहिं कंहिंजा आदल मां बि हवाला ॾेई छॾियां, 3 4 5 हुजनि त मां नाला ॾेई छॾियां, धारियनि खे धूड़ विझो रुॻो पंहिंजनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए।